दे, इसका धंधा पीट के आना पड़ा। अरे ए बेशरम, ये रोज के नए नए लत्ते चाहिए तने, काढ अर गेर दे, उसमें नहाण घर में ढू लगा रख्या सै। क्यों, तेरी माँ का लोग होगा, नौकर लग रहे के कोई? माँ, आज तो नहाया हूँ चार दिन में। आज नहाया तू, उसकी सेंट की बांस ठा रखी भीतर, बड़या कोनी जांदा नी। तने चाहिए न्यारे न्यारे परफ्यूम है, कित आवेंगे? मैं कदे देख्या हूँ माँ सेंट मारदा? मैं सारे काम देखूं तेरे। बेलिहाज तू, देख टाटी बढ़ा के, कितना बड़ा गुंडा सै, समझ में कोनी आंदी। रोज तने शेव बनवानी चाहिए। तेरा बाप ने कह दे नौकर ला देगा। वो देख क्यों नहीं मर गया, मेरी छाती रांद राखी सै। कितना काम करूं मैं? मारे दे माँ होंदे ही। नु सुन सुन कर रोज रोज तो ना मरना पड़ा। लत्ते न सै कितने मेरे पे, दो जोड़ी तो सारे लत्ते हैं। एक हफ्ते वे पहरूं हूँ, एक हफ्ते दूसरे पहरूं हूँ। अच्छा, या मोनू की पहर यार तू टी शर्ट, वो आंदे मेरे जी ने खा लेगा। समझ में कोनी आंदी तेरे, तेरे पे अगर सिड़या बांस आवे सेंट की उन लत्यां में, धोए भी कोनी जांदे नी, काढ काढ गेर दे सै। जी तो ऐसा करे मरूं ना से का तले जाके पड़े, पर क्या करूं? क्या सुनाने लग रही सै? देखियो, छोरे की टी शर्ट पहर के ना आपके लत्ते काढ के गेर दिए। के बिजली पड़गी तो? अच्छा। भाई सै वो इसका। भाई सै इसका? हाँ। इसे इसे भाई होंदे होंगे, छाती फूंक होया जब बालन लग गया था। इसी इसी माँ होंदी होंगी जो एक हांडी में दो पेट करे। जामेड़ा तेरा ही सै हो। एक हांडी में दो पेट मैं करूँ सूं। और? भगवान ने कर दिए सैं, कर्म सही से भुगतेगा। कर्म सही से। तेरा के कर गया पिछले जन्म में? तू नहीं जाम मरने, तो क्यां ने भुगत रही हो? मन्ने ना बेरा था अक इसा काली चाल जामेगा यो। और तू फिर दुबात क्यों करने लाग रही है? मैं दुबात करूँ इसके गेले? एक एक बात याद सै मेरे। मोनू तू छाती के लाए रख दी, दूध भी कोनी पिया तेरी छाती का। मैं तन्ने सोचूं ये भी मर जायो, पर ना छूटे। दे दे घेटी में गूंठा, दे दे ना। मैं क्यों दे दूं घेटी में गूंठा? रंग ल्यूं खून में हाथ इसका है। हूँ भी कौन बैठे इसके धोरे? सड़ांदला धोरे। माँ, मेरी वजह तै कलह ना करे घर ने। तू कहेगी ना, तो मैं तो आज भी चल्या जाऊंगा, आऊं भी कोनी कदे। चल्या जा ना फेर, जांदा ही तो कोनी तू। क्यों चल्या जा? इसका बाप बैठा सै इब्बे, आई समझ में? तामी क्यों टेंशन ले हो? ले जाण खातर मैं आ गया इसने। खड़्या हो रे। खड़्या हो ले, करड़ा मत होवे, नहीं यो डंड का दिखा ना। साहब, मन्ने के कर दिया? साहब, म्हारे छोरे ने करया के है? यो बेचारा किमे कर थोड़ी सके है। यो कोनी कर सकता, इसके खून खून में दरिंदगी भरी है। कदे तामी घणे स्याणे बणदे हो, अर इसकी मातले की मत बोलो घणे। खड़्या हो ले तू। साहब, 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 के करो, यो चाल थोड़ी सके साहब। अर ताम बेकाम की तोहमत लगाओ मेरे बेटे पे। मेरे बेटे ने किमे कोनी बगाड़ लाग रहे हो जी इसने। यो कोनी चाल सके ना, यो म्हारा डंडा तो चाल सके है। साहब, ए! साहब, के करण लाग रहे हो? साहब, सही कहो है, इसका पैरां में सत कोनी। आप न्यू कहो यो कांड करया, अगर बाहर भी लेके जाना पड़े है ना, तो हमने लेके जाना पड़े है। फिर वो कौन है जो कांड करके आया है? यो घर राजेश का है ना, और छोरा भी राजेश का है। हाँ साहब, फिर राजेश तो गाम में और भी घणे हैं। कोई बात कोनी, जिस दिन मेरे धोरे पक्का प्रूफ होगा ना, सारयां ने घसड़ा के ले जाऊंगा उरे तै। तो साहब, न्यू है, प्रूफ हो ने जिद्दे किसे के ऊपर हाथ गेरया करो। इब गाम राम के कहेगा मन्ने, तड़के बोलण कोनी देगा। मन्ने उस चीज का कोई मतलब कोनी। हाँ, गाम राम के कहेगा, मैं मेरा काम करण आया था। ठीक सै साहब, आप बैठे हो ना इत्थे, कोई बात कोनी, गलती तुम्हारी रह गया। बैठ जा, बैठ। घेर दे इसने, के बेरा के के करवाओगा? स्टेटमेंट बंद राख लिया कर, कांड यो कोनी, तेरा पूत करके आया है, जो उसकी सजा यो भुगतण लाग रहा है। फालतू लतड़ां में तो ना लिकड़े, मन्ने मेरे बेटे पर पूरा विश्वास है, वो किसी की माखी भी नहीं मार सकता। माखी कोनी, उसने तेरी मति मार राखी है। और जिस दिन तेरे स्यामी आओगी ना, उस दिन रोओगी, और उस दिन तन्ने कोई छाती के लगाणिया कोनी पावे। मेरा छोरा है का, फालतू ब्लेम लगाण की जरूरत ना है। तो मेरे आले भी कहने की जरूरत नहीं है, ठीक सै ना? पड़े रो, ला ले छाती के। हाँ, मैं लगा लूंगा। आज तो पुलिस ही आया है, तड़का गारद भर के आओगी। और ये वो तेरी औलाद खातर आओगी, सिर्फ इसने तो बेचारे ने दंड भुगतना है, सजा भुगतनी है। हाँ, तेरी औलाद ने ला ले छाती के, अर मेरे छोरे ने किमे कहण की जरूरत ना है। चुप रह के। हाँ, ठीक सै, बढ़ जा आगे ने, चुप रह। अगर बोलण जोगा छोड़ रहे तो तेरी हिम्मत थी, कितना सांस पाड़ दे तू। ठीक सै बेटा, तू तेरी माँ की बात का बुरा ना मानिए, क्योंकि भगवान ने तेरे गेल जो कर राखी ना बेटा, वा भुगतनी पड़ेगी। उसमें ना तेरा जोर और ना म्हारा जोर चल सके। भाई, हाँ मधु। मुंह मीठा कर। के बात है? भाई, कॉलेज कंप्लीट हो गया, 86% नंबर आए मेरे। बहुत बढ़िया। आज माँ बाबू ने प्राउड फील होया होगा तेरे ऊपर। हाँ, म्हारी छोरी ने किमे करया। अरे डब्बा ने भाभी ने दे दे, मंदिर में भोग लगा देगी पहले। ठीक है भाई, पर मैं न्यू कहूँ थी, मैं इब आगे पढ़ना कोनी चाहती। के बात है? भाई देख, पढ़ाई में तो मैंने बहुत कुछ कर लिया, लेकिन घर के काम मैंने आज तक ना सीखे हैं। कुछ भी तो करना ना आता, चाय भी बनानी कोनी आती। मधु, देख, इब तेरा भाई बैठा है पढ़ाण खातर। तेरा जी करे ना, उतना पढ़ ले, मैं रपिये लगा दूंगा। नहीं तो वा बात सै, नहीं पढ़ेगी ना और ज़्यादा, तो मेरी ढाल छोटी मोटी नौकरी करनी पड़ेगी। और आगे जाके फिर उलाहना भी देगी मन्ने कि भाई, तन्ने पढ़ाई कोनी करी, मैं पढ़ लेती। ना, कोनी उलाहना दूँ भाई, बस इब मैं घर के काम सीखना चाहूँ। या बात भी सही कह बेबे। अगला घर जावे, जब पढ़ाई ने कोनी देखें लोग, न्यू देखें बहू ने करना के के आवे, चौकी, चूल्हा, सिलाई, ये चीज पूछण लाग जाए। आजकल की लुगाइयां का यो भी करड़ा काम सै। और फिर नहीं आओगा किमे तो फिर वे थारे ती गाळ देंगे, और मैं ना चाहती थारी बेइज्जती होवे। ना, या बात तो सही कह बेबे। कोई ना, तू एक काम कर, हाथ धो के तू खुद ही चढ़ा दे मंदिर में, जा। ठीक है भाई। देख, डांगरां ने स्यानी भी कोनी मेरी, देश का काम हो जा सै। ये कोनी समझ में आंदी, कौन सा पहले करूँ, कौन सा। रुक जाओ, बैठे सो ना आराम तै। कित गया था रे? कित्ते ना माँ, खेत में जा रहा था। खेत में जा रहा था? सच्ची बता दे बेटा। साची बताऊं हूँ, कह के कोनी गया था सवेरे खेत में जाऊंगा? बेरा नी भाई, मेरा तो कालजा डरया रह, तू 1 मिनट घरां ना दिखे ना बेटा, मन्ने तो अंधेरा मच जा सै। फिर नू क्यां तै बूझे थी? डेली न जाऊँ हूँ, आज कोई न्यारा गया हूँ? अरे बेटा, माँ हूँ ना मैं, मन्ने डर लागे है। और आज तो इसा कांड होया सै, पुलिस आई थी, वो लंगड़ू न्यू कह थी, अक इसने ले जाओ पकड़ के, बेरा कोनी के हो गया। पुलिस आई थी? वो तो किमे कर कोनी सकदा, पर तन्ने जरूर किमे न किमे करया है। तू तावळा बता दे मन्ने के करया है। के करया था माँ? किमे को करया ने। वाए बात सै, रोळा ले मचा, रैपटे उठण का ब्योंत कोनी। मैं तो उड़ै खड़्या था खेत में, ठीक है। अर ये पुलिस तो नू भेजे हैं, अक डर तै रपिये बगा देंगे। सुसरां ने और किमे रास्ता कोनी मिल रहा रपिये कमाण का। तू मन्ने मरवावैगा भाई, मैं तो डर में हूँ जी लिकड़ जाएगा, पर तन्ने डर ना लागे। इब के करूँ? ठीक सै, उसने देख के चली गई, पर इसका तो नाम ना आया। कड़ै गया रै मेरा रक्षा कवच? बुढ़ड़ा, कड़ै तेरी टूम? बोलण की तमीज ले एक तो। के कहे? बाप सूं मैं तेरा। बाप सै ना? हाँ। जद्दे यो रैपटा मुंह पर लाग लिया, नहीं जिसने आंगली भी ठाई है मोनू कानी, उनके जाके हाथ देख ले, साबत सैं के नहीं। वो तेरा बाप है ना, जिद्दे आया था रे, और उस बेकसूर के दे बराबर मार के चल्या गया। हरामखोर, न्यू बता के करके आया तू? किमे करया हूँ? हूँ भी इतना जाम तो रख्या, मेरे पापां ने पुण्य में बदलण खातर। हूँ भी वो किसे काम का कोनी, इन्ने कामां खातर है। कितने दिन खातर है? कितने दिन बसदा हांडा बेटा? जब उस ऊपरले की लाठी आओगी ना तेरे ऊपर, भरड़ भरड़ रोगा, और वो है ना, ताड़ी बजा के हंसेगा, और उस दिन तू पछताओगा कि तेरी माँ ने तेरी खातर जो करया, वो गलत करया, और जो तेरा बाप कहा करदा ना, वो सही कहा करदा। अगर बाबू की बात मान ल्यूं ना, तो मैं आज इतना दुखी कोनी पाऊँ। तन्नै अर तेरे छोरे नै 25 साल तक तो मैं देखूं भुगतते नै, अर मन्नै अर मेरी माँ नै तू देखता ही होगा। ऊँ तो एक काम कर दे ना राजेश, टपका दे ना कि मैं 5-7 लाख रुपये मैं ही दे दूंगा, ना किते दूसरे तै देने पड़ेंगे। एक बात बताऊं, उस कानी एक बार आंख ठा के भी देख ली ना, तो तेरी आंख्यां नै फोड़ दूंगा। मैं न्यू भूल जाऊंगा कि तू मेरा खून सै, बस मेरे सै नै सिर्फ सोनू है। मोनू तो उसी दिन मर गया था, जिस दिन स्कूल में उस छोरे के तख्ती मार के आया था ना, उसी दिन मेरे नाम का मर गया था तू, क्योंकि भरी पंचायत में ना मन्नै हाथ जोड़े थे बेटा तेरी खातर। मर गया था ना? हाँ। तो अगली बार हाथ ना ठा दिए ना, और कोई मरेगा इब का। बेटा, तू कोनी बोलदा यो, यो तेरा जवानी का गुरूर बोले है, अर वो अपाहिज है, जिस तेरी सुणन लाग रहा है। अर जिस दिन तेरी माँ का हाथ तेरे सिर पर तै उठ गया ना, उस दिन बेटा पछताओगा, रोवेगा। सुणा दे ना, घणे तो नहीं मार गया वो? अर ऊँ भी मार गया तो के तेरा दर्द हो है? दर्द तो तेरा मेरी बातां का ही ना होंदा। मन्नै बेरा था भाई, यो काम तन्नै ए करया है। अर मैं तेरे तै इब भी कहूँ हूँ, सुधर जा, नहीं बाद में बहुत पछताओगा। तू अपना आपा समझा ले, आया था तो कह दे, जी मन नहीं करया है, मैं गया था गुडलिए गुडलिए। भाई, कम तै कम तू तो मजाक ना बणावै। तू तो बचपन तै देखता हो मन्नै, अक मैं कितना मजबूर हूँ, मेरे पाँ काम कोनी करते। किसी बात करै है, न्यू कह मजाक ना बणावै। अरे मजाक तो मेरा बण्या था, जद लोग मेरे तै न्यू कहा करते, देख इसका भाई नै, अर भी मन्नै तेरा सुख कद होया है? कदे तू मेरा सहारा देण खातर होया है? हमेशा मन्नै अकेला नै लड़ना पड़या है। अर नहीं, जिसकै दो भाई हो नै, वे तो धरती नै उथल पुथल कर दें, अर तेरे पै रोटियां तै न्यारा किम्मे ना होंदा। समझ गया? मजबूर हूँ भाई मैं, जो मेरे पाँ काम ना करदे। जब मेरे पाँ सही होंदे, तो किसकी मजाल क तेरै कोई हाथ ला दे। मजबूर मैं भी हूँ, पर मन्नै इब नै अपणा हिसाब तै चालणा सीख्या है अर तेरा यूज करणा सीख्या है। और तो किसे ढाळ काम आवै कोनी, न्यूए आ ज्या। अर ऊँ भी मर गया तो न्यू सोच लिए भाई खातर ए मरया है, तेरे खातर तो खुशी की ए बात सै। मैं किसके ऊपर मर कै खुश होऊँ? ना ना भाई, इसी बात ना बोलै। भगवान करै मेरी उम्र भी तेरे लाग ज्या। तेरी उम्र ना लावै, ठीक सै, तेरी उम्र तो तेरै ला कै ऊपर आळा ए पछता रह्या है। मेरै लावैगा उम्र, चुप चाला पड़्या रहा कर, समझ गया? अर जो बचपन तै समझा कै आ रह्या हूँ नै, उन्नै पैड़ियां पै चाल ले, ना किसे दिन तेरा कांड कर दूंगा। कदे क्या मारे हो। इन्होंने भी दिमाग खराब करके धर दिया। कितनी सफाई कर लो, लेकिन फिर भी। के हो गया? किस तरह बाजा बाज रहा था फिर पहले? नू बताओ, रात तम गए थे ना डांगर बांधण? हाँ। फिर वो गेट क्यों खोल के छोड़ के आए? मैं गेट क्यों खुला छोड़ूंगा यार, उल्टी बात करण लाग रही। तो फिर और कौन गया था उसमें? कुत्ते बड़ रहे थे उसमें और इतनी गंदगी ठा गए। कोई बात कोनी, किसे बालक ने छेड़ दिया होगा, खोल दिया होगा। अच्छा सुन, देख, मधु की पढ़ाई भी पूरी होगी, ठीक है? आज उसका रिजल्ट भी आ गया, नंबर बढ़िया आए उसके, 87-88% नंबर आए हैं। और मैं न्यू कहूँ था, वो तेरा चाचा छोरा रिश्ता बतावै था, उस तै बात कर ले एक बार। मधु के हाथ तो पीले करने हैं, न्यू पसंद आ गया तो टाइम पे कर देंगे पहले ही। हाँ, बात तो तुम सही कहो, करूँगी मैं बात उन तै। और यार, नू है, एक बार छोरी नू कहा, भाई, आगे तो मैं पढ़ूँ कोनी। तो फिर मैं कहा, ले भाई, नू कहा, भाई, आगे जाऊँगी तो सारा काम आना चाहिए मन्नै। ना मन्नै चाय बनानी आंदी, ना रोटी बनानी आंदी। उन्नै रसोई का काम सिखा दे यार, थोड़ा बहुत सिलाई का सिखा दे। पागल हो रही है वा। इससे अच्छा तो अपनी पढ़ाई कर ले ना आगे, तो आगे जाके किसी की सुननी ना पड़े। या ए बात मैं कहूँ था, पर वा ए बात है ना, इब ज़्यादा समझाऊँ तो नू कह देगी, फिर भाई मेरे ऊपर रोब जमावै है। माँ बाबू होंदे तो बात अलग होती, समझे ना? अर मैं जाऊँ खल का कट्टा लेण, किमे और सामान लेना हो तो मन्नै बता दे। तौली आ जियो, और तो कुछ कोनी लाना, थोड़ा सा घर का ही सामान खत्म हो रहा है, वो ही लेते आइयो। ठीक सै, मैसेज कर दिए के जाना। ठीक सै। मधु, मधु, के बात होगी? मुंह चढ़ाई क्यां तै बैठी है? मन्नै तो नू सुना कि आज तेरे बढ़िया नंबर आए हैं। भाभी, मन्नै भाई तै नू कही थी, अक मन्नै रसोई का काम सिखा दे। नू कोनी कही, अक मन्नै ब्याह करके अर आड़े तै खंदा द्यो। अच्छा, तो तेरा इस बात पे मुंह बन रहा है? पागल, एक ना एक दिन तो ब्याह होना ही है, आज नहीं तो कल। हाँ, तो फिर इब्बे के जरूरी भाभी? इसी किमे बोझ बन गई थारे ऊपर, जो तुम इसी बात करण लाग रहे? म्हारे ऊपर बोझ ना बनी तू, लेकिन काल नै समाज नू कह देगा कि पढ़ाई छुड़वा के छोरी घर नै बिठा ली, ना इसका ब्याह करांदे, किते ना किते छोरी में कमी होगी, और हम चाहते नहीं कि ये उंगलियां तेरे ऊपर उठे। हाँ, तो मैं नू चाहूँ, मैं कोई घरां ठाली कोनी बैठूँ, घर का काम सीखूंगी, सिलाई सीखूंगी, सिलाई का कोर्स कर लूंगी पूरा, ब्यूटी पार्लर का काम सीख लूंगी। तो यो काम तो तू पढ़ते पढ़ते भी कर सके थी। भाभी, मैं थक ली रोज बसां में धक्के खा खा के, मन्नै ना पढ़ना इब। तो ठीक है, तेरा जो जी करे तू वो कर। इब्बे हमने रिश्ते की बात चलाई है, करया कोनी। भाभी, रिश्ते की बात चला दोगे, फिर रिश्ता हो जाएगा, फिर नू कह दोगे ब्याह करे देवां, कितने एक दिन रिश्तेदारी नू डाटे रखोगे? साल डेढ़ साल तो देखेंगे ही छोरा नै, किसा है किसा नहीं। और ठीक सै, जे तेरी नहीं राजीमंदी है ना, तो इब्बे ना करते हम, फालतू भड़क ना लेवे। ठीक सै फिर तो। आज मिठाई खुआऊंगी तन्नै, मिठाई लेकर आई थी। मिठाई बाद में खाऊंगी, पहले नू बता तू क्या खाओगी, वो ही बना के दूं मैं तन्नै। ना, आज मेरे तै सिखा भाभी। चल, आजा। बता इबे, क्या खातर बुलाऊं? बताऊं के, मैं तो न्यू पूछूं सूं, के मुंह लेके बात करूं छोरियां गेल? कर ले, मन्नै के पूछे है, कौन सा मुंह लेके बात करेगी? परे नै मुंह करके क्यों बतावै, क्यों बरड़ै है? मन्नै कह दे किमे कहना हो। के कहूँ तन्नै? मैं के किमे कहण जोगा सूं? घर में चौधर तेरी सै, सारा काम तेरे हाथ तै होणा है। तो न्यू हांडा तिलक लगाए। मैं तो खामखा का तिलक लगा रहा हूँ, बस यो पाठ पूजा करूँ जिदे बच रहा हूँ। ना तो इन्हें कदे आगा मार करे मन्ने तू। और ना मैं तो गोली चलाऊं सूं। घाट भी कोनी, जो तेरे बोल सै ना, ये तोप आला काम करे हैं। मैं जो करूँ ना, वो ठीक करूँ। ये मन्ने जो बात सै ना, वो बता दे, के कहूँ उन तई? मन्ने के बेरा के कहोगी, तू कह तेरे हिसाब ते। सही कहो है स्याणा। पर मैं बताऊं, सच्चाई बता देगी तो बढ़िया रहेगी। हाँ, यो काम और करवा दे। तेरे ते तो पूछणा ए बेकार सै, तेरे ते बोलणा में बारा नहीं, मन्ने ही करणा पड़ेगा। तू ना कदे मेरा कोनी होया, मैं तो कदे किमे कह दूं सही। आगे तेरे तो ढाई चाल न्यारे रहंदे हैं। समझ में कोनी आई, तू आदमी सै मेरा, अक मैं आदमी सूं तेरा? तू ही आदमी सै, मैं क्या आदमी सूं? गामरां में कूकण लाग रहा है या बात तो। गामरां में के फूकण लाग रहा? गामरां में किलकी मारे सै। बात कर ले तू अगले गेल। रुक जा। हेलो, राम राम जी। हाँ, ठीक सूं। हाँ, मैं न्यू कहूँ थी, टाबर म्हारा पसंद सै, सारा रिश्ते, गोदनामे सारे हो गए, पर एक काम हो गया। ये 3 दिन तो ब्याह के रह रहे सैं, अर वो छोरा डांगरां आला में वो टैंट जचाओ था, अर कड़ पे टैंट पड़ गई। डॉक्टर के लेके गए थे, उस डॉक्टर ने न्यू कहा है, अक भाई इसने 15-20 दिन आराम करण दो, सुत्या ए राखियो। बस वो एकला ही लाग रहा था हांग के बड़की मारने, अर वो टैंट छूट गई, वो पाइप था बाहर, वो लिकड़ गया उसमें तै, खांचे में तै, अर छोरे की रीढ़ की हड्डी पे लागी, तो उसका प्लस्तर बांध दिया, वो पट्टी पाट्टी के क्या करे, अर बोला सीधा सुआई राखियो। तो डॉक्टर ने तो कह दिया होगा, ठीक हो जाएंगे। हाँ, ठीक तो हो जाएगा। फिर आंट तो या लाग गई ना, अक ब्याह आ गया, 3 दिन ब्याह के रह रहे सैं। मैं तो हाथ जोड़ के न्यू कहूँ सूं कि तम अपनी छोरी का रिश्ता और किते कर दो। मौसी, किसी बात करण लाग रहे हो आप? सात जन्मां की नहीं हो गया, वो थोड़ी और किते रिश्ता हो जाएगा। भाई, चोट तो ठीक है, भगवान का देन है, भाई, लागी। कल म्हारे भी लाग जाए, के बड़ी बात है। तो इसका मतलब यो थोड़ी है कि अपन रिश्ता ही तोड़ देंगे। ना, ना, या बात तो साची है, पर एक काम करो तो फिर। हाँ, बोलो मौसी। हमें पांच आदमी भेज देंगे, और क्यों उसने सीधा सुआए राखणा है, फेरे फारे लेण की टाल कर देगा। थम चुन्नी उढ़ा के अर थारी छोरी ने विदा कर दो, हमने कुछ ना चाहिए। मौसी, तम चिंता ना करो, बटेऊ का जितनी भी दिक्कत है, धीरे धीरे सारी ठीक हो जाएगी। जिस तरह तमने अच्छा लगे, तम उस तरह कर लो, पर ये चीज ना करो कि रिश्ता और किते करांगे, यो कोनी करा। गाम राम में हमारी भी इज्जत है, आप खुद समझो, ये मेरे माँ बाप बैठे होते ना ऊपर, तो सारी चीज हो जाती है, पर ये मैं ये चीज ना कर पाऊंगा। बस हमने थारे ते यही उम्मीद थी। कोई बात कोनी मौसी, आप रिश्ता ठीक लगे उस तरह जियो, ठीक है? ठीक सै, राम राम। ठीक है, राम राम। के करया तन्ने यो? सही करया। हैं? अरे जिस रिश्ते की नीम है ना, झूठ पर रखी जा, वो घणे दिन कोन चाल्या करे। सावळ बोल। सावळे बोलण लाग रहा हूँ मैं। तेरी तो काली जीभ पहला है। हाँ, मेरी तो काली सै, क्योंकि काला मैं रहा तो मेरी जीभ काली होगी, तन्ने दिखण लाग रही है तो। के कहना चाहवे? पर एक बात बताऊं, ना तो तू कदे अच्छी बीरबानी बन सकी, ना कदे अच्छी माँ बन सकी, और ना कदे अच्छी रिश्तेदार बन सके। और क्यों बकणा है? के बकूं और? अरे उस अगली क्यों फोड़न लाग रही करम तू? तन्ने तेरे पूत का बेरा है? अगली के फोड़ दी कोनी मैं, मेरे फूट रहे सैं ना, उनने सुधारूं सूं। इसने, इस और गाभरू ने कौन सामे, कौन ठा ठा के बिठावे? मेरी तो हिम्मत कोनी, ब्याह दूंगी, किते गेर दूंगी घेर में, अगली आप सेवा करेगी। मन्ने ठेका ना रखा सारी जिंदगी का। हे भगवान, हे भगवान, हे परमात्मा, अगर किते हो ना, तो इसकी विनती जरूर सुनिए। अगला जन्म में है ना, इसका गेला करिए या। अगला जन्म और पाछला जन्म किसने देख्या सै और किसका याद रहवे सै? पर एक चीज बताऊं? मैं इस जन्म में ना अपनी जो मन मर्जी चलाऊंगी। हाँ, तेरी मन मर्जी चला ले, म्हारी चालण कद दी है तन्ने? तेरी चाल दी है आज तक? चलाण की सोचिए भी ना। नहीं, सोचे जी ना जी, चालण देवे। हम तो है ना दब रहे हैं तेरे तले। तेरे तो आग लाग रही है, जिस दिन की वो जमीन का नाम लिया है। आग लाग रही है। हाँ। ठीक सै, जो करे पर अच्छा, गलत सै सारा, तू कर ले, तेरी मर्जी है। तन्ने गलत लागे है ना, मन्ने ना लागदा गलत। मैं जो करूँ हूँ, वो सही करूँ हूँ। रोवेगी। इब न्यू कर, अपना छोरे ने ब्याह के ल्याण की तैयारी कर दे। खड़्या हो। ठीक सै, खड़्या ए सूं। भाई देख ले, जो साई उल्टी देवे तो तेरी मर्जी है, नहीं तो कोई बात कोनी भाई, टेंट तो लगवाणा कोनी। बस किमे बात इसी होगी वो रिश्तेदार गैल, तो मजबूरी है, के करां। ठीक है, चलो देख लिए भाई, देव तो। के बात होगी, इतने परेशान क्यां तै हो रहे हो? कुछ ना, उस टेंट आले नै कहूँ था यार कि टेंट लगाणा कोनी, रहण दिए। क्यों? मन्नै बेरा है कि तम अकेले करने वाले हो, कोई गेले कोनी खड़ा। हर एकले आदमी पर जोर पड़ता है ज्यादा ही, तो इतनी टेंशन ना लेओ थम, मैं हूं ना, गेले लग के करवा दूंगी सब किमे। वा बात कोनी रजनी, फोन आया था आज मौसी का, तो नू कहवै थी हम बिना बरात के आवांगे, चार पांच आदमी आवांगे। नू किस तरह चार पांच आदमी आओगे? एकली छोरी है म्हारी, बढ़िया तरीके तै धूम धड़ाके तै ब्याह करेंगे, हम कोनी करें नू। अरे धूम धड़ाका तै तो ब्याह कर लेते हैं, बटेऊ कै लागी चोट और रेस्ट बता दिया 20-30 दिन का उसका। चोट लाग गई? देख भी लियो, कदे सारी जिंदगी छोरी नै दुख भोगणा पड़े उस घर में। यार, इसमें दुख भोगण आली कौन सी बात है? चोट तो किसे के भी लाग जा, चालते चालते मेरे लाग जा, तेरे लाग जा। आज अपनी मधु कै लाग जाती तो के कर लेंदे? वे तो नू भी कहवैं थे बेचारे कि रहण दो, रिश्ता तोड़ दो, तम और किते रिश्ता देख लियो। फिर मन्नै नाट दी, मखा किसी बात करो मौसी, मखा इज्जत भी तो किमे होती होगी। कोई बात कोनी भाई, 30 दिन का रेस्ट है, महीना, 1.5 महीने, 2 महीने में ठीक हो जाएंगे। बात और वे तो फेरयां नै भी नाट गए, क्योंकि वो रेस्ट बताया तो सीधे लेटे रहोगे बटेऊ इस मारी। तो चुन्नी उढ़ा देंगे, मांग मूंग भर के उस तरह ले जाएंगे। तो फिर रहण देते ना, 6 महीने बाद कर लेंदे ब्याह। किसी बात करण लाग रही है यार, तारीख थोड़ी डिगवाया करै ब्याह की, अशुभ हो जाए सारे काम। और पार्टी पुर्टी करनी है आपां नै बाद में, कदे मधु कै बालक चिलक होगा जब आपां भी करते हैं प्रोग्राम एक बढ़िया, क्यों टेंशन ले रही तू? बात प्रोग्राम की कोनी होंदी, नू कहा करै ब्याह सगाई एक बार होया करै, और इसमें भी अगर छोरी के पूरे शौक ना होए फिर क्या फायदा? यही चीज मैं कहण लाग रहा हूँ, ब्याह शादी एक बार होया करै, बार बार कोनी होया करै। पर नू बेइज्जती थोड़ी करवावांगे यार, आगे तारीख बढ़ा के। और मेरी बात सुन, मधु नै भी समझा दिए, बाकी वा मान जाएगी, समझदार है इस चीज में, ठीक है? नू तो समझदार है म्हारी मधु, इसे काम कोनी करै, मान जाएगी वा, लेकिन मेरे ही नहीं जच रही है बात। मन्नै कह दी नै, उरै चुप और बात खत्म। जिस तरह रिश्तेदारां नै कही है, उस तरह मान ले, उस तरह कर दे। ठीक सै, कर लूंगी उसी तरीके तै। इब नू बता दो, छोरी का लहंगा ला के दोगे या नहीं? उन्नै पार्लर वाली नै इब तक कोनी दिया। मैं ल्याऊँ, जाऊँ। तो काल भी आ जाता तो भी दिक्कत कोनी थी। और टेंशन ना लियो ज्यादा, जो भगवान करेगा सही करेगा। ठीक सै। ठीक। ग म ग रे सा रे नी सा ध। रे साइयां वे, साइयां वे, इश्क क्यों होवे रे, बिरहा क्यों छाए रे, जब तू ना बोले रे साइयां वे। माँ। हाँ बेटी। वो मैं नू पूछूं थी, थारा बेटा कड़ै गया? अरे खेत खात में जा रहा होगा, के बात थी? रात नै भी ना आए वे कमरे में, और मन्नै फोन भी करया था, फोन भी ना उठाया उननै मेरा। ए बेटी, पाणी का वार था, लैन लान बदलण चल्या गया, परेशान ना होए, आ जाएगा, चिंता ना करे, कित्ते ना जा, वो तेरा सै, तेरे धोरै रहेगा। तो फिर माँ, मेरे तै बता के तो चले जाते ना, मेरी चिंता हो रही थी। बेटी, वो मन्नै बता गया था, तू चिंता ना करे, शर्मांदा कोनी बता गया होगा। ठीक है माँ, किस टाइम तक आ लेंगे वे? बेटी, लाइट पे भरोसा सै, अर रह गई तो मन माना सांझ हो जा, अर जे चली गई तो इब आ जाएगा। अर तू चिंता ना करे, उरै आओगा घर नै, मैं रोटी लेके ना जाऊँ, रोटी खाण उरै आओगा। ठीक। आ फिर तू खुआ दिए अपणे हाथ तै। ठीक है, मैं रोटी की तैयारी करूँगी। ठीक सै। माँ, चढ़ाओ ना एक बार ऊपर। पहले मन्नै न्यू बता, उस बहू धोरै क्यां तै कोनी गया? बेशरम तू, क्यों मेरी बेइज्जती करवावै है सारी हाण? माँ, इज्जत आला काम तो तन्नै करया ए कोनी। तन्नै के बेरा कोनी था अक उसकी जिंदगी खराब हो जाएगी मेरे गेल्या? फिर भी तन्नै वा धोखे में राखी, अर न्यू मैं राख्या। तन्नै मैं देण आली हूँ धोखा, अरे तो छाया में मर लिया कने, सरक लिया कने। उठै भी कोनी, खावै देश तै घणा। ये बता, हाँ भाई, के करके मानेगा? तू न्यू चाहवै के अक मैं तेरी गुलामी करे जाऊं? या मेरा तो तेरा पंडा छूट ज्या, ज्यां तो ब्याह के ल्याई सूं, अर तू लुकदा हांडै है। कितने दिन हांडेगा बाहर? माँ, मैं उसनै धोखा नहीं दे सकता। एक बार तो गलती कर ली ब्याह करके, दूसरी गलती ना करूँ। इसतै तो बढ़िया मरे जांगा, तू मन्नै जहर दे दे, पर इस पाप का भागीदार ना बणावै। घणे भाषण नहीं देण लग गया, हैं? भाषण कोनी माँ। जो कहूँ ना वो कर ले। यो पाप है। अरे मन्नै नू तो बेरा ए था, मेरी जिंदगी खराब हो रही है, मन्नै दूसरे की भी कर दी। अरे यो पाप मेरे गळ में घल रहा है, 22 साल हो गए, कद लगदा हूँ मैं तेरा डंगा? और जड्डा हो रहा तू, समझ में ना नहीं तेरे। जदे तो कहूँ माँ, तू मेरे तै तंग आ रही है अर मैं जिंदगी तै तंग आ रहा हूँ। इसकी सजा उसनै क्यों दे है? माणस हो जा, जो कहूँ ना वो काम कर ले, ना देख ले, फेर जाणा है मन्नै। जाणू हूँ माँ, जब तू इतना कुछ कर सकै है, तो एक काम और कर दे तेरे बेटा खातर, मेरी घेटी में गूठा दे दे। अरे जो काम तो मैं पहले करूँ ना, जब ठीक था, इब के घेटी में गूठा दे दूँ तेरे? इब तो अपणा ढूंढ बसा ले और अपणी लुगाई आ रही ना, उस पर सेवा करवा। मेरा कर्जा ना मांगदा और ना मेरे बाप का मांगे। तू कोनी मार सकती माँ, इसतै बढ़िया तो मैं ही निकल जाऊंगा इस घर तै। रुक क्यों गया? चाल नहीं बे, देरी पार करके दिखा दे। चाल ना, सरक ले बे। रुक क्यों गया? ये देरी पार करके दिखा दे। शुक्र सै भगवान नै अपणी औकात सिर राख राख्या है। जे तेरे पैर होंदे तो बेरा कोनी के करे। अरे मैं कहूँ ना वो कर, चुपचाप अपणे कमरे में जाया कर शाम नै और तड़के ही लिकड़्या कर, ना मेरे तै बुरा कोई नहीं होगा। पड़े रहो। तो मौसी, इतने दिन हो गए, कम तै कम बेरा तो होना चाहिए। अगली के कहण लाग रही, वा चीज तो सोच ल्यो। उसकी तबीयत खराब सै, तेरे तै उस दिन भी बताई थी, हमने पहले खोल कर दी थी, अक छोरे के चोट लाग गई, अर थम अपणी छोरी का रिश्ता और किते कर द्यो, अक लिख के देवां। तो मौसी, वा बात तो ठीक सै, मैं नू कोनी कहता कि छोरा कोन लाग रही, लेकिन कम तै कम हमने नू तो बेरा होना चाहिए, बटेऊ कित सै, ठीक सै कि नहीं सै, मिला तो द्यो कम तै कम। कितने के फौज में जा रहा सै, उरे ही रहेगा और उरे ही रहेगा। इसके ब्याह नै तो 15 दिन हो लिए मौसी, या तो नू कह मन्नै तो आज ले मुंह कोन देखा उसका। क्यों, देख्या क्यां तै कोनी? ल्याण गया जिब कोन देख्या? मौसी, या कोई तुक की बात थोड़ी है। ब्याह ब्याह में देख लिया छोरा, उत तै पाछै शिकल कोन दिखाई। आगे रिश्ता भी चलाणा होया करै, अर ये बात खोल के कहणे की कोनी होंदी। रिश्ते चलाणे हैं तो हमने कोसे चलवाणे कोनी, फेर थारे तो समाई कोनी हो। सही कही है, लुगाई डटे कोनी बिना जबान खोले। तो मौसी, एक चीज बता ना, समाई क्या होती? ठीक है भाई, बीमार है तो एक बार म्हारे स्यामी तो ले आओ, नहीं हमने ले चालो कित सै। वह मशीन कोनी होया करै, वह फिजियोथेरेपी आली जगह जगह खुल रही होगी, उसमें जा सै वो ठीक तंदुरुस्त हो जाएगा। जब इन्हें की जिंदगी सै, कित्ते खाइयो खेलियो, हमने कोई रोक टोक कोनी। कोई ना, तम मन्ने एड्रेस दे दो, लो फिजियोथेरेपी आले का, उठे मिल लूंगा मैं उन्हें, देख तो लेऊंगा, कम तै कम शांति हो जाए मेरा। हाँ, ठीक सै। भाई, उसे नै बेरा, मन्नै तो कोई एड्रेस, मैं तो पढ़ी लिखी कोनी नी। ब्याणी जाया करै, कौन सी जगह जाया करै, न्यू कह्या करै, हाँसी गेट पे जाऊं सूं। ठीक सै मौसी, दूसरी बार तेरी बात पे विश्वास करके वापस जा रहे हैं। क्यां का विश्वास करके जाण लाग रही, उल्टी बात करण लाग रही तू? इन बात तै रिश्ते कोन तोड़े करते स्याणा। क्या पता जो मौसी बोल रही हो वो सच हो। तो मन्ने नू कोनी कही हम रिश्ता तोड़ां हां। अरे हम तो देख रेख करण आए हां, बटेऊ सै म्हारा। भाई, थारा विश्वास ना हो तो ना हो, किसे के भीतर तो बड़या कोन जावे। पर नू कह दिया, छोरा डॉक्टर के जा सै, सवेरे जा सै, शाम नै आवे सै। तो इसने तो दिखदा होगा, शाम नै आता होगा जब, इसने भी कोन दिखदा वो? वो बाहर ए उड़ै घेर में रह सै, न्यू कह सै मैं तो ठीक ना हो जाऊं, इतने सामी ना जाऊं। मौसी, चाले कर दिए भाई। सुसरा यो बैठा इसका, यो तो घेर में बैठा बाहर नै बढ़िया भी लागे। बटेऊ सै इसका, वो बाहर नै बैठा बढ़िया लागे। यो भी थारा मारया आया सै ना, यो उसके धोरे रहा करे। कोई बात ना भाई, अड़ै लड़ाई ना करो। मन्नै तो थारे तै ज्यादा बताई थी, अब थम मेरे दुख ना समझोगे, उल्टा थम तो अड़ै बहस करण लाग गे। बहस की के बात होती इसमें? तेरी सारी जिंदगी है, सोचना तो पड़ेगा। थम इज्जत समेटण ना आए, थम तो म्हारी इज्जत की डली डली खिंडाण आए हो। अक लोगां नै न्यू दिखा द्यो अक इनका छोरा में कमी सै। मौसी, तम समझदार हो, हम तो थारे बालकां बरगे हाँ, हम क्यों इज्जत खिंडावांगे? और फिर थारी इज्जत गई तो म्हारी भाण की इज्जत गई। भाई, मैं कहूँ ना तेरे तै, बहस ना करो थम, अर चले जाओ। अर रही बात उनकी, कदे तो ठीक हो जाओगे वे। मधु, बहस कोनी करण लाग रहे हम। हम भी न्यू सोचे है कि तू अच्छी तरीके से इस परिवार में रहवे। इसनै दुख है क्यां का है? मौसी, ठीक सै, मैं तो हाथ जोड़ के या प्रार्थना करूँ हूँ, ध्यान राखियो, और किमे दिक्कत हो ना तो मन्नै बता दियो। भाई, थारी या जब लग थी, जब तक इसका ब्याह ना होया था, इब या म्हारी जिम्मेदारी सै, हम अपने आप संभाल लेंगे, थारी आने की जरूरत तो ना है। ठीक सै मौसी। ठीक सै। ठीक है लाडो, खुश रहिए। ठीक सै बेटी, कर ले काम। हाँ, क्या दिक्कत आ रही है? किमे ना। फिर क्यां खातर घर नै रामायण मचवा राखी थी? मन्नै के मचवा दिया? मन्नै तो किसे तै किमे ना कही। कही कोनी है? और दो चार रिश्तेदार हों और बुला ले। तो न्यू कहंदी हांडै, मेरा लोग के धोरै कोनी आंदा। तो आप आए कद? फिर बताई कोन थी अक मेरे पीठ में दर्द सै, चोट लाग रही है। तो चोट लाग रही है तो मिलवा तो सकै हैं आप ती। हाँ, यो बैठा मैं, ये मिल ले, के जय जयकार करेगी तू? इसमें जय जयकार वाली कौन सी बात है? आपकी पत्नी हूँ मैं, और आपका दुख सुख में आपका साथ नहीं होंगी तो फिर फायदा क्या है मेरा पत्नी होने का? यो सुख था, हैं? सारा गाम में ढिंढोरा पिटवा दिया तन्नै। सारा गाम में किस ती बताई मन्नै, मेरे भाई धोरै फोन करके कही थी। चल ठीक है, समझूं मैं तेरी भी। अरे काम करिए। के? शाम नै आऊँगा मैं, ठीक है? अरे फोन ना कर दिए किते। ना, कोनी करूँ। वैसे तबीयत ठीक है आपकी? ना, पेट पिलाणी आया था, पेट पिलाणी ए जांगा। इबकै तो धन्यवाद कर दे, पहली बार तेरै काम आया हूँ। हाँ भाई, तेरा यो एहसान मैं कद्दे कोनी भूल सकूँ। एहसान कोनी, वो तो एक बात है, मन्नै तो या चीज पहले कदे सोची ए कोन थी। एक तीर तै दो निशाने होंगे, नाम तेरा चालेगा अर बालक मेरे हांडेंगे। भाई, के बोलण लाग रहा है तू? कम तै कम थोड़ी तो शर्म कर ले। शर्म? शर्म में के धरया है बावले? इस शर्म कर कर कै ना तो घर नै पंचायत करवा दी तन्नै। अर ऊँ भी तेरे किमे बस की कोनी। इस तै अच्छा मन्नै फायदा ठा लेण दे। मोनू, मन्नै तू भीतर नू भेजा था ताकि तू मधु तै सारी सच्चाई बता सकै अर वा हकीकत जाण कै अपणे घर नै चली जा। तो फिर एक काम कर, तू उसनै डाट के दिखा दे। क्यां तै हांडै थी वा? यो तो शुक्र सै मैं चल्या गया, समझ गया ना, तो कई दिन पहले जा लिया अर घर तै खाली चली जागी, के इज्जत रह जाएगी अपणी? मन्नै कोनी बेरा था तू इतना गिरया होड़ा इंसान है। मैं तो न्यू सोचा करता अक बस तेरे में घमंड है, अक भगवान नै तेरे तै अच्छा शरीर दे दिया अर मेरे तै इसा बना दिया। अरे तो मूर्ख आदमी, अच्छा शरीर अगली भी ले रही है, अगली नै भी अपनी जिंदगी में सुख चाहिए, जो तू कोन दे सकता उसनै, समझ गया? बकवास कर रहा। सोनू, उरै क्यों बैठा बैठा तू? अरे, बहू देख लेगी। देख लेण दे बाबू, उसकी फूटी किस्मत नै देख लेण दे। फिर भीतर क्यों जान तू? चुप हो के नहीं बेटा? अरे बाहर कोन चालै माँ या बात, तन्नै उसकै गेल्या गलत कर दिया, मन्नै तेरे तै कुछ नहीं कही। तन्नै मेरे गेल्या जो करी, मन्नै तेरे तै कुछ नहीं कही। इब तेरा छोरा उसकै गेल्या गलत करण की सोचै है। इब भी मैं चुप रहूं अर तू भी चुप रहिए। कै दिन लुकाओगी सच्चाई नै? सच्चाई भी लुकाण की जरूरत ए कोनी, क्योंकि सारी सच्चाई मेरे आगे आ ली। अर मेरे तो न्यू समझ में नहीं आई, मेरे साथ इतना बड़ा धोखा करया क्यों? के बिगाड़ दिया था मन्नै थारा? अर सच्चाई जाणे बाद इस घर में मैं एक मिनट भी नहीं रहूं। बेटी मधु, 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 बेटी, हाथ जोड़ूं तेरे आगे लाडो। देख, मेरे बेटे कै माँ कोनी थी, पर है ना, मैंने सोचा था कि मेरे बेटे कै माँ भी आगी अर बहू भी आगी, उसने संभाल लेगी। बेटी, एक बाप की पगड़ी तेरे पायां में पड़ी लाडो, मेरे बेटे ने छोड़ के ना जा लाडो, मेरे बेटे ने छोड़ के ना जा। तो कम तै कम मेरे तै सच्चाई तो बता सको थे, ब्याह पाछे भी बता सको थे, लुकांदे हांडो इसने। बेटी, ये मैंने सारी कही थी, पर इन नालायक की बच्ची ने मेरी एक कोनी चालण दी। पर आज मैं तेरे आगे हाथ जोड़ूं बेटी, कहवै ना, तो सारी उम्र तेरे आगे मुंह तै घड़े पाणी भरूंगा, पर मेरे बेटे ने ना ठुकराओ बेटी। तेरे सिवाय मेरे बेटे का इस दुनिया में कोई कोनी लाडो, कोई कोनी। बस बेटी, मेरी आखिरी और पहली उम्मीद की किरण तू है बेटी। अगर तू चली गई ना, तो मेरे बेटे की जिंदगी में अंधेरा हो जाएगा। कदी सूरज की किरण दोबारा कोनी दिखेगी बेटी, दोबारा कोनी दिखेगी। जाण दे बाबू इसने, अपणी कमजोरियां का बेड़ा दूसरे के कंधे पर नहीं गेरा करें। या आजाद है, अर सही मायने में आज आजाद होई है। कैद तो थमने इसकी पहले ही कर दी थी, दोबारा इसने मजबूर करके कैद में ना गेरा। हाँ बेटी, आज मैं हाथ जोड़ के माफी मांगू तेरे पे। मैंने न्यू सोची थी कि यो अपाहिज है, इसकी बहू आ जाएगी, इसकी सेवा करेगी। अपना गिला छुटाण की मारी अर मैंने तेरे ते सारा सब कुछ छुपाया, पर ये मेरे समझ में आ गई कि गूंगे की सैन कौन समझे, उसकी माँ बिना। यो मेरा बेटा है, मैं इसने किसे के ऊपर बोझ ना बनन दूँ। इसकी देख रेख, पालन पोषण, नुहाणा धुआणा, खुआणा पियाणा मैं आप करूँगी। तू जा सके, हो सके तो इस माँ ने माफ कर दिए। अर मैं तन्ने कहूँ, भगवान इसी माँ किसे ने ना देवे जो अपने जामड़े बेटे के साथ धोखा करे। मैं एक धोखेबाज माँ हूँ, तू अपनी जिंदगी सुख ते जी बेटी। मन्ने दुख इस बात का कोनी अक मेरे गैल इतना बड़ा धोखा होया। दुख तो इस बात का है, मेरा पति एक कायर है जो अपनी पत्नी की आँख्यां में आँख मिला के अपनी सच्चाई नहीं बता सकता, जो अपनी पत्नी ते छुपता हांडे है। अर तन्ने के सोच लिया, मैं तन्ने छोड़ के चली जाऊंगी? पति पत्नी का रिश्ता विश्वास का होया करे। अर तन्ने के लाग्या, मैं तन्ने छोड़ के चली जाऊंगी? तेरे गैल सात फेरे ले राखे हैं, सातों जन्म साथ निभाण के वचन ले राखे हैं। इस जन्म में तो चल मैं छोड़ के चली जाऊंगी, बाकी के छह जन्म फिर तो तू ही टकरेगा, फिर कित जाऊंगी? एक बार मेरे पर विश्वास तो करके देखो और सच्चाई बताने की कोशिश तो करो और मैं के सुनूं ना। और एक बात और, इस जन्म में तेरी सेवा करके तेरे ऊपर कर्जा चढ़ाऊं हूँ, और जै अगले जन्म में मेरी हालत होगी ना तो मन्ने छोड़ के नहीं जागा। और माँ, इब आप कती भी चिंता ना करो, आज ते इस घर की सारी जिम्मेवारी मेरी है।